प्रतिरन्तु विश्वतो दग्धासो अपरीतास उद्भिद देवानो यथा सदमिदवृधे असन्नप्रायुः रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रा सुमतिरुजूयताम् देवानां रातिरविनो निवर्तताम् देवानां सख्यमुपसेदिमा वयं देवान आयु प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वया निविदा भूमहे वयं पगं मित्रमदितिं दक्षमश्रिदम् अर्यमणं वरुणं सोममश्विना सरस्वती नः सुभगामयस्करत तन्नो वातो मयो भुवातु भेषजम् तन्माता पृथिवी तत्पिताभ्यो तद्ग्रावाणः सोमसुतो मयो भुवस्तदस्विना शृणुतं धिष्ण्यायो तमीशानं जगतस्तस्तुषस्पतिं धियं जिन्वमवसे भूमहे वयम् उषानो यथा वेदसामसद्हृदे रक्षिता पायुरदग्ध स्वस्तये स्वस्ति न इन्द्रो वृतस्रवः